Hello everyone, and you are understand kind of noun. ठीक है noun डिफरेंस समझ जो यहाँ पर बताइए kinds of noun. ठीक है टोटल काफ़ी है noun जो किस्म पर कुछ है जो पर बताऊँ के बारे में ठीक फर्स्ट ऑफ ऑल common noun. ठीक common noun है non specific people select things are ideal मतलब specific को बच्चे नहीं दे मैं बड़ी जनरल शोगी हर मांग मेन करें क्या मैंने सेफ्टी ठीक है वहीं सेफ्टी अमरकोट मेकोसर हैदराबाद कराची ठीक है ये सब सिटी है जो नालो प्रॉपर नालो डेर में हो जो सिर्फ सिटी है और सिटी केड़ी सब कौन केड़ी सिटी रिलीजन और केड़ी रिलीजन हिंदू है मुस्लिम है ठीक तो खूब है खास हो गया कामन ना उनके कहते मानो आम सिटी के आम शहर रिलीजन आम बने प्रॉपर नो प्रॉपर नो ठीक है प्रॉपर नो स्पेसिफिक people place या तो स्पेसिफिक मतलब खास विषय वधिक नहीं है खास शब्द तो उनके पास स्पेसिफिक चाहिए ठीक है हमें प्रॉपर नाउन स्पेसिफिक पीपल हो गए या स्पेसिफिक जगह हो गई स्पेसिफिक में खास हो गई ठीक है स्पेसिफिक थिंग्स हो गए क्वेश्चन है एल्बर्टन का एल्बर्टन का एक पूरी चीज़ पे जो रिलेटेड थ्योरी बनी ठीक है ये लंदन ठीक है लंदन में जो पाकिस्तान में स्पेसिफिक है के प्रॉपर थर्ड डिस्प्ले something that you cannot receive with your answer. And we go to edition and we go to find a fun sense. This is again choice again touch is again touch face again ठीक है choice again you have sense sense and you can sense का पान उनके ना touch कर सकें ना disease सकें ना उन्हें feel सिर्फ feel कर सकें and a district noun something that you cannot perceive your voices belief and belief एतबार से है जो feel कर सकते हैं जिससे इनका जो love है ठीक है right है जो वो बढ़ाई करने उनके काम right है इंग्लिश में तो ये सब चाहे पर feel कर सकते हैं हैप्पीनेस खुशी के feel कर सकते हैं ना पर उनके रिसीव सकते हैं ना छू सकते हैं कुछ भी नहीं सिर्फ पर जगह feel करते हैं be consent noun consult noun take something that you can perceive with your facial consult noun जो मतलब ये तो पापन जो कुछ सेंस है ना पांजा छुअण चखण दिसण ठीक है ये जो को उनका पंच सेंस का ॾिसी थो एप्पल खे खाई सघूं था ठीक है खाई सघूं था लाइन सिंह खे पाण ॾिसी सघूं था आई अखियूं ऐं फ्लावर खे पाण ॾिसी सघूं था सूंघी सघूं था माने उहे पंज ई शयूं पाण करे सघूं था ॾिसी बि सघूं था सूंघी बि सघूं था ठीक है ऐं ॿियो काउंटेबल नाउन कहिड़ो काउंटेबल कैन बी काउंटेड माने को बि शइ खे पाण गिनती करे सघूं पेंसिल है ठीक है पेंसिल एप्पल्स ट्रेन क्लॉक्स एवरीथिंग है जो काउंट करे सघूं ठीक है ॿियो आहे इनकाउंटेबल cannot be counted इनकाउंटेबल मां गिनती नथा करे दूध खे पाण कॾहिं बि गिनी सघंदा आहियूं खीर जो आहे खीर मिल्क जी इंग्लिश में मिल्क पाण खे गिनती नथा करे सघूं ऐं म्यूज़िक जो आहे म्यूज़िक खे पाण गिनती नथा करे सिर्फ़ु पाण उनखे महसूसु करे फूड खाधो खे पाण गिनती नथा करे सघूं वाटर है सोनो बर्फ़ है राइस है ठीक है इनखे पाण गिनती नथा करे सघूं ऐं ॿियो काफ़ी एग्ज़ाम्पल आहिनि वेट कणक वग़ैरह आहे ठीक है तो इहो पाण गिनती नथा करे सघूं ऐं ॿियो कंपाउंड मेड अप टू आर मोर स्मॉल वर्ड हाणे हीअ चयो कंपाउंड मूंखे जेको ॿ वर्डनि जो ठहियलु हाणे टेक्स्ट बुक हाणे टेक्स्ट ऐं बुक माने ॿ वर्ड मिली करे हिकिड़ो माना बुक चयो पाण खे टेक्स्ट बुक ॿियो सोनोबॉल
छा आहे सोनो बाल बर्फ़ जो गोलो तो ॿ वर्ड मिली ऐं ॿियो सी फूड माना समुंडी खाधो सी फॉर समुंडी ऐं फूड फॉर खाधो ॿी शइ मिली करे पाण खे सी फूड ऐं ॿियो सनफ्लावर सूरजमुखी तव्हां ॾिठो हूंदो सनफ्लावर माना ॿ वर्ड मिली करे सनफ्लावर त इहो आहे कंपाउंड ॿियो कलेक्टिव नाउन ठीक है collective noun refer to a group of things as are one whole माने collective noun जो मतिलबु इहो आहे त को शइ जो हिकिड़ो वधीक क्राउड हुजे ठीकु आहे उनखे पाण collective में गॾियल collective में हूंदो आहे गॾियल refer to group things as a whole हाणे bench में चुगो चाबी जो चुगो न हुनखे पाण bench चवंदा आहियूं ॿियो आइडियंस जेको माने किथे सिंगिंग वग़ैरह हूंदी आहे त हुते माण्हू जेको ॿुधनि था न उनखे पाण आइडियंस चवंदा आहियूं ठीकु आहे ऐं ॿियो फ्लॉक ग्रुप आहे फैमिली इहे सभु छा आहे कलेक्टिव नाउन फैमिली में हिकिड़ो फैमिली हिकु कोई फैमिली थिए ऐं 5-6 भाती आहे त उहो छा आहे फैमिली हाणे इहो छा आहे कलेक्टिव नाउन आहे ठीकु आहे ॿियो सिंगुलर नाउन पाण पहिरीं बि डिस्कस कयो ऐं वरी ॿ टे तव्हांखे डिस्कस कयो सिंगुलर refer to one person प्लस थिंग्स आर आइडिया मन सिर्फ़ु हिकिड़ी शइ खे रेफर करे त पाण खे सिंगुलर नाउन चवंदा आहियूं फॉर कैट हिकिड़ी ॿिली डॉग आहे हिकिड़ी कुतो या कुती शीप रड ठीकु आहे मंकी हीरो एक्सेट्रा ठीकु आहे इहो सभु छा आहे सिंगुलर नाउन आहे हाणे प्लूरल नाउन ठीकु आहे प्लूरल नाउन रेफर टू मोर देन वन पर्सन प्लस थिंग्स आर आइडिया माना हिकु खां वधीक माण्हू जेकॾहिं शइ हुजे त पाण हुनखे प्लूरल नाउन चवंदा आहियूं डॉग्स घणा कुता कैट्स शीप बेबीज़ माना घणा ॿार त हाणे इहो सभु छा आहे प्लूरल नाउन उमेद इहो तव्हांखे सम्झ में अची वेंदो ऐं ई सभु हुआ काइंड्स ऑफ नाउन टोटल 8 काइंड्स ऑफ नाउन आहिनि ठीकु आहे घणा आहिनि 8 त पाण हुनखे डिस्कस कयोसीं छा आहे अॼु डिस्कस कयोसीं